মকরায় ধ্বজ বেলপাতা মাথার উপরে দেবে, চন্দন লাগিয়ে দাও, তারপরে একটা পান লাগিয়ে দিয়েছো, ধরে রাখো। বলো নম ধায় নিত্য, হ্যাঁ পাঁচটা বলো। নম ধায় নিত্যং মহিষং রজত গিরিনিভং চারু চন্দ্র বতংসং রত্না কল্প উজ্জ্বলাঙ্গম পরশু মৃগপরায় ইতি হস্তং প্রসন্নং পদ্মাসীনং সমন্তাত স্তুত মমরগণৈ ব্যগ্রকীর্তি অশানাং বিশ্বদাং বিশ্ববীজ নিখিল ভয়হর পঞ্চভক্ত ত্রিনেত্র ঈশ সচন্দন বিল্লপত্র নমো মহাদেব শিবায় নমঃ। যজামহে সুগন্ধ পুষ্টিবর্ধনং উর্বারুক মেঘ বন্দনাং মৃত্যুর্মোক্ষং যমামৃতাম। কইতেটা চালার করেছো, কইতেটা তুমি দাও। বলো প্রভু নিশ নম শিবায় শান্তায় কারুণাত্রয় এতবে নিবেদয়ামি চ আত্মনং ত্বঙ্গতে পরমেশ্বর যজ্ঞ উপবিতং মহাদেবায় শিবায় নমঃ। নানা বিল্লপত্র সমন্বিত অষ্ট রূপ ধরায়ন্ত অল্পৎপরম শিবমে তাহিমাম এতত্তে মহাদেব মহাত্রাণ মহাযোগী মহেশ্বর মহাপাপ হরং দেব মকরায় নমো নমঃ। বিল্লপত্র গন্ধপুষ্প সমন্বিত নমো মহাদেবায় শিবায় নমঃ। পুষ্পমালা দেব নির্মিত সুসজ্জিত মহাদেবায় শিবায় নমঃ। मुखपद्मबिंदितं कटी विधुये विधुखंड विमध्यते भालभट्ट प्रमाशितं शिव शिव कल्पत्वरं वृषराज निकेतनं मादिगुरुं गरलमिश्रितं विनाशंकरं प्रथमादितं शिवकं रगचं प्रणमामि शिव शिव कल्पत्वरं मकरध्वजमक्त मातंगहरं परिचाल विलासिते विषेकरं वरदाभय शूलविषण्ण धारणं प्रणमामि शिव शिव कल्पत्वरं बोलो ईशं अर्घं नमो महादेव शिवाय नमः। যখন শিব ঠাকুর গরম খেয়েছিলেন না, তারপরে মায়ের দুধ পান করার পরে তার মধ্যেও ছিল, তারপরে আখের রসে হয়েছিল, এই জন্য শেষ। ঠিক আছে, প্রসাদ মন্ত্র কবচং বামদেবনিতিস্মৃতি পশ্যন্তি দেব শিব অহোরাত্র দেব সাধক ভীষ্ট সিদ্ধয়ে চ বিনিয়োগং प्रकीत शिरमे सर्वदा पातु प्रसाद्यक्ष सदा शिव सड़ंग स्वरूपाय मे वदंत महेश्वरं अट्टाक्ष शक्ति धरं च चक्षु मे सदा वृते
पंचरत्न आत्म भगवान भुज में परक्षुते मृत्युंजय स्त्रय द्विजात्मायं आयु रक्षते मे सदा एष सचंदन गंध पुष्पं नीलकंठ धरायं च महाप्रीत समद्व्रते दिव्यायं ओम त्र्यंबकं जजामहे सुगंध पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव वंदनं मृत्युर्मोक्षं यमामृतम् ईशा सचंदन नीलकंठ श्वेतवर्ण देव निर्मित यथासंभव गंध पुष्प नमो महादेव शिवाय नमः लक्ष्मी गुरु गृहन्वित नागपाशावै नमः वृषभरावै ऋषभ्यो नमः মালা আছে নাকি আরো? এই তো একটা মালা আছে। ওই তো ওখানে রজনীগন্ধার মালা নেই, এখানেও আছে। এটা না। বলো দেব নির্মিত গন্ধ পুষ্পম সুতেন গতিতম মাল্যম মহাদেবায় শিবায় নমঃ। रजत गिरिनिभं चारु चंद्र वतंशं रत्ना कल्प उज्ज्वलंगम परशु मृग भराय इतिहस्तं प्रसन्न पदमाशीनं समन्तात स्तुत ममर गणै व्यग्र कीर्ते ईश सचंदन बिल्लपत्र नमो महादेव शिवाय। महादेव महात्राण महाजोगी महेश्वर महापाप हरं देव मकराय नमो नमः। नमः त्र्यंबकं जजामहे सुगंध पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव वंदनं मृत्युर्मोक्षं यमामृता एष सचंदन गंधपुष्प नमो आदिदेवाय शिव शंकराय महादेव शिवाय नमः। ओम पशुपतये नमः विश्वात्मने नमः विश्वरूपाय धराय देव्या अग्रणं दिव्यनायके परिस्वते नन्दकंठाय नीलवर्ण भंचाय महादेव शिवाय नमः। फलतांबूलम महादेवाय शिवाय समर्पयामि तमस्तु। সবাই একটা করে ফল চাটি দাও। एतानि फलतांबूल नमो आदिदेवाय शिव शंकराय महादेव शिवाय नमः। बेल फलम निवेदयामि महादेवाय शिवाय नमः। ना ये दाओ। देखा तो दाओ। आगे दिए नम धाय नित्यं महिष रजत गिरिनिभं चारु चंद्रवतंशं रत्ना कल्प उज्ज्वलांगं परशु मृग भराय धीतिहस्तं प्रसन्नं पदमाशीनं समन्तात स्तुत ममर गणै
व्यग्रकीर्ति वशानां विश्वदां विश्वबीज निखिल भयहर पंचवक्त त्रिनेत्र ईश सचंदन बिल्लपत्र नम पशुपतये महादेवाय शिवाय। ओम महादेव महात्राय महाज्योतिमहेश्वर महापापहरं देव मकराय नमः। ओम रुद्र रुद्राभिषेकञ्च दिव्यनाम नमस्ते दिव्यसानाय साधुनामञ्च। ओम नमः श्रीराधाय अर्घ्यप्रदते दिव्याय नमस्तुभ्यं। नमः महादेव महात्राण महाजोगी महेश्वर महापाप हरण देव मकराय नमो नमः। पापहं पापकर्माहं पापसंभवं त्राहि मां पुंडरीकाक्ष यज्ञेश्वराय हरि तस्मिन् तुष्टे जगत्तुष्ट प्रणीते प्रणीतं जगत् एतत्ते नीलकण्ठ बन्धुपुष्पं देवनिर्मितं अहं समर्पयामि तमस्तु। ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धपुष्टिवर्धनं उर्वारुकमिव वन्दनं मृत्युर्मोक्षं यमामृतम् अर्धगन्धपुष्पं दिव्यं प्रतीव्रते फलयेत्। एतानि यथासम्भवं फलं नैवेद्यं मिष्टान्न निवेदयामि महादेवाय शिवाय नमः। तो बेलपाता দিয়েছো না? হ্যাঁ তাহলে ফল চাপিয়ে দাও, একটু মিষ্টি দিয়ে দাও। গুড় গুড় বলেছিলাম, গুড় আছে বাড়িতে? গুড় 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 বা গুড়ের বাতাসা? হ্যাঁ আছে, এটা গুড়ের বাতাসা দিয়ে দাও। মিষ্টান্ন এটা করে মিষ্টি দেবে একটু, ঠিক আছে? नमो शिवाय शांताय कारणत्रय एतदे निवेदयामि च आत्मनं तं गतिं परमेश्वर सर्व विनश्यते पशुपतये महादेवाय शिवाय अहं मिष्टान्न फलं समर्पयामि तमस्तु। খুচরো পয়সা 1-2 টাকা থাকলে দিয়ে দাও। খুচরো পয়সা দাও। এরা শ্বশুর বাড়ি গেলে কি করবে দিয়ে বলে দিছিল ওই যে অত নম রুদ্রায় রুদ্র রূপায় समर्पये एतत्ते श्री विष्णु दैवत अर्चित एतत्ते कांचन मूल्य यथा संभव अहं महादेवाय शिवाय समर्पयामि नमस्तु।